दकलय् न्हापां थःगु नुगः खँ तयादीत वरिष्ठ समीक्षक प्राध्यापक नर्मदेश्वर प्रधानजुयात थन जिं न्ह्यःने ब्वनाच्वना। वय्कःयात तःजिक लाः फ्वनाः लसकुस यासें हनाबना तयादीत सकसित इनाप यानाच्वना। सभानायःजु व उपस्थित हनेबहःपिं सकल, जिं थन थःगु धापू लिखित रूपय् प्रस्तुत याये। जितः गोविन्द दाइया फोन वल। जि गोविन्द दाइ, जिसे क्वकालिसां जिमि खँ ल्हायेबलय् न्ह्याबलें गोविन्द दाइ, दाइ धकाः खँ ल्हाये। उकिं वया कथं जिं चाहिँ थन गोविन्द दाइ धकाः सम्बोधन यानातयागु दु। जितः गोविन्द दाइया फोन वल। वइ न्हूगु सफू पिकायेगु छगू मन्तव्य बीमाल। जिं धया, गोविन्द दाइ, झी नापलाये, खँ ल्हाये, अले क्वछि। वय्कलं धयादिल, जि मफयाच्वन। जिं न्यना, छु जुल थें? भचा स्वांस्वां वइगु, वइगु धयादिल। जिं खबर याये धयादिल। तःन्हु तक नं फोन मवः। जिं बिचाः याना, सफू पिकाइगु क्वम्ह छु नि जुइ। जिं बिचाः याना, गोविन्द दाइ सामान्य मफुगु जुइ, स्वास्थ्य ठीक जुल कि नापलाये। छुं न्हि न्ह्यः गोविन्द दाइया पिहां वयात्यंगु सफू जिगु ल्हातिइ थ्यन। विमोचनया ज्याझ्वः दुगु ब्वनापौ नं थ्यन। स्वया, जितः वक्ता कथं तयातःगु जुयाच्वन। न्हून्हु लिपा जिं गोविन्द दाइयात एसएमएस याना, बिचाः याना एसएमएस गोविन्द दाइनं स्वयादिल जुइ, लिसःया अपेक्षा यानाच्वना। म्हिगः विमलया फोन वल। विमोचन कार्यक्रम सफू बारे नवाना बीत ज्याझ्वलय् तयातयागु दु। विमलं धाल, गोविन्द दाइया स्वास्थ्य बारे न्यना, गोविन्द दाइ आइसियुलय्। विमलं धाल, जितः ला शक हे जुल। गोविन्द दाइ उलि गम्भीर कथं म्वः मफुगु धकाः जिं मस्यू। वय्कः लिसे नापलाये, सफू बारे छलफल याये, अले च्वय् का बिचाः यानाच्वनागु छु जूगु थें। अले जिं सफू स्वया, ई ला उलि मन्त, बांलाक तयारी यायेत अय्नं स्वये, विमोचन कार्यक्रमय् छुं धाये क्वःछिना। गोविन्द दाइया न्हापांगु चिबाखं सफू आस्थाया सिपाइँ सफुतिइ जिं थःगु बिचाः प्वंकागु खः। गोविन्द दाइया उबलय्या बाखं लिसे जि गाक्कं बुलिन। जितः लुमं तसकं हे परिष्कृत चिबाखं च्वमिकथं जिं वय्कःयात म्हस्यू। वय्कःया चितिक्क च्वंगु चिबाखंतसें ब्वमिपिनि नुगलय् तसकं हे च्वं। थ्व विमोचित सफू समुद्र मन्थन दुने दुहां वनाः गहन अध्ययन याये मखंनि। सफू विषय सफुती दुथ्याःगु विद्वान च्वमिपिं भाजु हितकर वीर सिंह, डाक्टर योगेन्द्र प्रधान, भाजु मल्ल कृष्णपिनि गहन च्वसुत ब्वना सफू विषय महत्त्वपूर्ण खँत सीकेत खन। वय्कःपिनि समीक्षात्मक च्वसुतसें थौं विमोचित सफू समुद्र मन्थनयात दुग्यंक थुइकेत गाक्कं ग्वाहालि याइ विश्वास याये। थौं विमोचित सफू समुद्र मन्थन सफू दुने च्वंगु प्रत्येक बाखं बारे चर्चा यानाच्वनेगु थन व्यावहारिक जुइ मखु। उकिं च्वमिं थःगु लेखनया निंतिं आधारया रूपय् नालाच्वंगु विश्व दृष्टिकोण, वर्ल्ड भ्यू, छु गय् पहिचान याये फुसा बाखं सफू दुनेया बाखंया समष्टिगत स्वरूप छु गथे अनुमान याये फइ। छम्ह स्वच्छन्दवादी विश्व दृष्टिकोण दुम्ह च्वमि व समाजवादी विश्व दृष्टिकोण दुम्ह च्वमिया विषय चयनया ख्यः पाइ। स्वच्छन्दवादीतय् विश्व दृष्टिकोण आत्मवादी, व्यक्तिकेन्द्रित, कल्पनाशील, अन्तर्मुखी, संवेग प्रधान जूसा समाजवादीतय् विश्व दृष्टिकोण यथार्थवादी, समाजपरक, विचार विवेक प्रधान, बहिर्मुखी, मानवतावादी खनेदइ। गोविन्द दाइया समुद्र मन्थनया प्रायः फुक्क चिबाखंया विषयया प्रवृत्ति यथार्थवादी, समाजपरक, विचार विवेक प्रधान, बहिर्मुखी, मानवतावादी खनेदइ। लेखकं वस्तुनिष्ठ सामाजिक चिन्तन, चेतना छ्यलाः बाखं रचना याःगु खनेदु। गोविन्द दाइ, चिबाखं लेखनया समाजशास्त्रं थ्व खँ प्रष्ट याइ। गोविन्द दाइया चिबाखं थुइकेत वय्कःया सामाजिक दर्शन, आस्था छु गथे थुइकेमाः। तर सफुती दुथ्याःगु रहस्य बाखंयात अपवाद कथं खंके माली। थ्व बाखनय् रहस्यवाद, मिस्टिसिज्मया पुसा अंकुरित जुयाच्वंगु अनुभव जुइ। चिबाखं आख्यानया कचा खयाः नं थ्व उपन्यास बाखं स्वयाः प्राविधिक रूपं सूक्ष्म व संक्षिप्त जुइ। चिबाखंया कलेबर चिधनी, तर बाखंया छ्यं ध्यनाः तुतियात चिहा यानाः चिहा बाखं बी मखु। चिहा बाखं चिहा जक मखु, पूर्ण नं जुइमाः। उकिं आख्यात्मक आख्यानया मूलभूत तत्त्व नं दयेमाः। न्यूनतम खँग्वः छ्यलाः अधिकतम अर्थपूर्ण बाखं च्वयेवं चिबाखं उत्कृष्ट जुइ। चिबाखंया रचना सामान्य व कमजोर अर्थशक्ति दुगु खँग्वलं सम्भव जुइ मखु। अर्थध्वनि तरंगित जुइगु प्रतीक बिम्ब, वक्रोक्ति, व्यंग्य, विरोधाभास थुज्वःगु साहित्यिक औजारत पाखें ज्या कायेमाः। तर थुज्वःगु साधनत चिबाखनय् अलंकार कथं मखु, आंगिक कथं रूपय् प्रक्रियात्मक उद्देश्यं छ्यलेमाः। गोविन्द दाइया समुद्र मन्थन चिबाखनं बाखंतय् संरचनात्मक शैली कलात्मक जू। वय्कःया भाषा शैली सशक्त व मितव्ययी खनेदु। फजुल भाषा छ्यलाः चिबाखंयात कासुगु खने मदु। चिबाखंया डिजाइन, सिलाइ, कताइ, बुनाइया कलाय् वय्कः तसकं निपुण, प्रवीण। बांलाक तयारी मदुसां थन थौं जिं छुं नं वाक्य, छुं नं नवाये माःगुलिं तसकं चिहाकय्क समुद्र मन्थन सफूयात कयाः छता निता खँ न्ह्यथना। सफूयात कयाः विस्तृत चर्चा याये मफुगुलिं जिं क्षमा फ्वने। जितः थन ब्वति कायेगु अवसर बियादीगु लागि आयोजक महानुभावतय्त धन्यवाद देछाये। सफूया च्वमि गोविन्द दाइयात जिगु शुभकामना। धन्यवाद। धन्यवाद। प्रमुख वक्ता प्राध्यापक नर्मदेश्वर प्रधानजुयात दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना।